होरमारिन जोहार अरा ओलग्गी। ई वीडियो नू नाम इन्ना एरोत ऑब्जेक्टिव क्वेश्चन, जेएसएससी सीजीएल ग्रामर ती एरोत। तो गुचा ओरे नन्दत इन्ना ता नाम ग्रामर पुथी ता ऑब्जेक्टिव क्वेश्चन। तो गुचा ओरे नन्दत इन्ना ता पहला क्वेश्चन, ई वीडियो ता पहला क्वेश्चन। पहला क्वेश्चन रई, पिंजका गही एवंदा डाड़ा मनी। पिंजका गही एवंदा डाड़ा मनी, तो ऑप्शन नंबर बी, पंचे गोटंग। नेक्स्ट रई, बुधु भगत एका पिंजका हिके तेंगा। बुधु भगत, या एन्दरा अख़तारआ, नामे अख़तारआ ली, यानी कि एन्दरा मनो कालो, नामे पिंजका। नेक्स्ट क्वेश्चन, बिरसा मुंडा एका पिंजका, तो बिरसा मुंडा हूँ नामे पिंजका। नेक्स्ट क्वेश्चन, गंगा एका पिंजका हिके, तो गंगा ओन्टे कला अख़तारई, टिपटिपो नामे अख़तारई, तो ईद हूँ नामे पिंजका। नेक्स्ट क्वेश्चन, फांसी टुंगरी एका पिंजका तली। फांसी टुंगरी, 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 टुंगरी बोथले अद गैरह नू बरओ, लेकिन इसन फांसी टुंगरी बाचका रई, यानी कि इदिन हूँ नामे चिचका रई, तो ईद हूँ नामे पिंजका। नेक्स्ट क्वेश्चन, नड़ी एका पिंजका तली तेंगा। नड़ी, नड़ी ती इसन एन्दरा अख़तारआ लगी, मनगुन यानी कि भाव तेंगा लगी। एन्दरा मंजकस तो नड़ी मंजकस, तो ऑप्शन नंबर सी, मनगुन पिंजका। अन्नेम नेक्स्ट रई, कीड़ा एका पिंजका तली तेंगा। तो कीड़ा हूँ एन्दरा मनो कालो, आद हूँ भाव तेंगा लगी, असली एन्दरा लग्गी, तो कीड़ा लग्गी। तो ऑप्शन नंबर सी, मनगुन पिंजका। अन्नेम नेक्स्ट एरोत, लूर, लूर एका पिंजका हिके। तो लूर, लूर बाचका ती एन्दरा अख़तारई, लूर, यानी कि ईद हूँ नेख़य आस लूर, आस ले लूरगर, आस लूरगर रअदस, आस लूरगर कुक्कोस रअदस, तो ईद हूँ भाव तेंगा लगी, यानी कि मनगुन पिंजका। नेक्स्ट क्वेश्चन, 28 नंबर, मेच्छा एका पिंजका हिके तेंगा। मेच्छा हूँ एन्दरा तेंगी, ईद हूँ भाव तेंगी कि आस मेच्छा रअदस, तो मनगुन पिंजका। नेक्स्ट क्वेश्चन, एम्बा एका पिंजका हिके तेंगा। एम्बा, एम्बा हूँ एन्दरा तेंगी, एम्बा, मल एम्बा, तिस्सा, तो ईद हूँ भाव तेंगी, यानी कि मनगुन पिंजका। नेक्स्ट क्वेश्चन, मनगुन मतलब मनी भाववाचक संज्ञा। नेक्स्ट क्वेश्चन, सोना, सोना एका पिंजका हिके तेंगा। तो सोना दरब पिंजका, ऑप्शन नंबर सी। नेक्स्ट रई, रूपा एका पिंजका हिके, तो रूपा हूँ दरब पिंजका, कि द्रव्यवाचक संज्ञा। नेक्स्ट क्वेश्चन, अम्म, अम्म हूँ एन्दरा हिके, दरब पिंजका। नेक्स्ट क्वेश्चन, इसुंग एका पिंजका हिके तेंगा, तो इसुंग हूँ दरब पिंजका। नेक्स्ट क्वेश्चन अन्नेम, घिउ, घिउ एका पिंजका हिके, तो ईद हूँ दरब पिंजका। नेक्स्ट क्वेश्चन रई, जतरा एका पिंजका हिके तेंगा। जतरा बाचका ती इसन एन्दरा अख़तारआ लगी, समूह, यानी कि समूह नू जतरा लग्गी, यानी कि ऑप्शन नंबर डी, गोट पिंजका, गोट मतलब समूह मनी। नेक्स्ट रई, बैसकी, तो बैसकी हूँ एन्दर नू मनी, समूह नू मनी। तो ईद एन्दरा मनो कालो, गोट पिंजका। नेक्स्ट क्वेश्चन रई, फौद, फौद हूँ एन्दरा नू रआ काली, समूह नू रआ काली। तो ईद हूँ गोट पिंजका। नेक्स्ट क्वेश्चन, पेठ, पेठ मतलब मनी बाजार, बाजार हूँ एन्दर नू रआ काली, समूह नू, यानी कि गोट पिंजका। नेक्स्ट क्वेश्चन, ओय, ओय गुट्ठी एका पिंजका तली तेंगा। ओय गुट्ठी, तो ओय गुट्ठी बाचका ती आद ढेर बग्गे ओय जतियन अख़तारआ, तो ईद हूँ एन्दरा अख़तारओ कालो, ईद गोट पिंजका का एन्दरा मनो। तो ईद गोट पिंजका मल मनो, ओय ईद ओन्टा जैतन अख़तारआ लगी, ओय मतलब गाय मनी, तो गाय गुट्ठी मतलब गाय सब। ईद बरओ कालो ऑप्शन नंबर सी, गायरा पिंजका नू। नेक्स्ट क्वेश्चन रई, अड्डो, अड्डो बाचका ती एन्दरा अख़तारई, ओन्टा अड्डो जैतन अख़तारई, तो गायरा पिंजका, गायरा पिंजका मतलब मनी जातिवाचक संज्ञा। नेक्स्ट क्वेश्चन रई, एड़ा एका पिंजका तली तेंगा। तो एड़ा, एड़ा हूँ हिकी गायरा पिंजका, option number C. Next question, अल्ला, अल्ला हूँ एका पिंजका हिके, ईद हूँ हिकी अल्ला बाचका ती एन्दरा, अल्ला जैतन अख़तारआ लगी, तो ऑप्शन नंबर डी, गायरा पिंजका। नेक्स्ट क्वेश्चन, बेरखा, बेरखा एका पिंजका हिके, तो बेरखा ती अख़तारआ लगी आद हूँ ओन्टा जैत दिम हिकी, तो आद हूँ गायरा पिंजका। नेक्स्ट क्वेश्चन, मनखा, मनखा हूँ एन्दरा हिके, ओन्टा जैत हिकी, यानी कि गैरह पिंजका। अन्नेम रई ख़द्दर। ख़द्दर एका पिंजका हिकनर, तो ख़द्दर हूँ बाचका ती, अइय्या कुके ख़द्दर की कुक्को ख़द्दर पता मल चलआ लगी, तो ईद एन्दर नू बरओ, गैरह पिंजका नू। नेक्स्ट क्वेश्चन रई परता। परता एन्दर नू बरओ, कोहाँ परता, सन्नी परता, ती नामे एग्जैक्ट पता मल चलआ लगी, तो ईद हूँ गैरह पिंजका नू बरओ। काहे कि आ जैतन अख़तारआ लगी, परता जैतन। मन, मन हूँ बाचका ती एन्दरा अख़तारआ लगी, एकअम हूँ मन मना ओंगी, सन्नी, कोहाँ, चाहे मदगी मन, परसा मन, सरना मन, तो ईद हूँ ओन्टा जैत अख़तारआ लगी, मन बाचका ती आ जैत अख़तारआ लगी, या एग्जैक्ट नामे मल्ला चिचका, तो ईद एन्दर नू बरओ, गैरह पिंजका नू। नेक्स्ट क्वेश्चन, अल्ला, अल्ला एका पिंजका हिकी, तो अल्ला हूँ एन्दरा बरओ, गैरह पिंजका नू। नेक्स्ट क्वेश्चन, अड्डो एका पिंजका तली तेंगा, इसन फिर चल बरचा, तो अड्डो हूँ एन्दरा बरओ, गैरह पिंजका नू बरओ। अड्डो हूँ गैरह पिंजका नू। नेक्स्ट रई ख़ाड़। ख़ाड़ बाचका ती एकदा ख़ाड़ एग्जैक्ट नाम बलतारआ लगी, तो ईद हूँ आ जैत ही पत्त तेंगा लगी ख़ाड़। सोन ख़ाड़ का कोयल ख़ाड़ एन्दरा हूँ अइय्या पता मल चलआ लगी, यानी कि गैरह पिंजका जातिवाचक संज्ञा नू बरओ। ओड़ा, ओड़ा हूँ बाचका ती एन्दरा अख़तारआ लगी। एग्जैक्ट ओन्टा ओड़ा गही नामे इसन मल तेंगतारआ लगी। ओड़ा मतलब इन्द्रिम ओड़ा मना ओंगी, यानी कि ईद हूँ जाति तेंगा लगी, ओड़ा जाति। नेक्स्ट अन्नेम रई पूंप, पूंप हूँ बाचका ती एन्दरा अख़तारआ लगी, ईद हूँ जाति नू तेंगा लगी। एन्देर पूंप अदिन पता मल चलरआ लगी। नेक्स्ट अन्नेम रई पुथी एका पिंजका तली तेंगा। तो पुथी एन्दरा बरओ, इंग्लिश का गणित का हिंदी एन्ने मल्ला तेंगका। ईद पुथी मतलब एन्दराम पुथी, यानी कि ईद ओन्टा जाति तेंगा लगी, पुथी जाति ही। नेक्स्ट क्वेश्चन, उइजी पिंजका। उइजी पिंजका गही एवंदा गोटंग डाड़ा मनी तेंगा। तो उइजी पिंजका गही डाड़ा अख गोटंग मनी। नेक्स्ट क्वेश्चन, एन, एन एका पिंजका हिकी, तो बऊ उइजी पिंजका। एम, एम एका पिंजका हिकी, एका उइजी पिंजका हिकी, तो एम हूँ बऊ उइजी पिंजका। नेक्स्ट रई, नाम एका उइजी पिंजका तली तेंगा, तो नाम हूँ बऊ उइजी पिंजका नू। एन जूम मीटिंग नू ऑनलाइन क्लास होदन असन एन तिंकन चिकादन, एकदन बऊ उइजी पिंजका बअनर, बार उइजी पिंजका बअनर, मीनू उइजी पिंजका बअनर, टिपल उइजी पिंजका बअनर, इदे बअनर तिंकर अगर नेका आलम ऑनलाइन जूम मीटिंग नू क्लास ननर तबड़र नंबर रई ओन्टा, ओन्टा वीडियो कमचका रअदन, ये नंबर चिचका रअदन, 7061147894। आ नंबर नू कॉल नना दरा नीम हूँ जूम मीटिंग नू पेड कोर्स नना ओंगदर, ये पेड कोर्स रई आद 1500 रुपये रई कंप्लीट कोर्स गही। कुँड़ुख़ सिलेबस, जेएसएससी कुँड़ुख़ गही 1500 नू कंप्लीट कोर्स। ये ती जानकारी होआ ओंगदर नंबर नू फोन नना दरा। अन्ने चैनल नू पुना रअदर चैनल सब्सक्राइब नना चिके ताकि अन्ने वीडियो ख़क्खरते रओ। और नेक्स्ट एरदत नाम 58 नंबर। और वीडियो एकासे लग्गा लगी कमेंट नना की तेंगके और लाइक जरूर ननके चिके। नेक्स्ट रई नीम एका पिंजका तली। नीम तो मीनू उइजी पिंजका। नीम एका उइजी पिंजका हिकी तो मीनू उइजी पिंजका। क्वेश्चन रई आस एका उइजी पिंजका तली तेंगा। आस तो बार उइजी पिंजका। नेक्स्ट रई आद एका उइजी पिंजका तली तो आद हिके बार उइजी पिंजका। नेक्स्ट रई, धुंधला एथरा लगी। आर एका उइजी पिंजका तली तेंगा। तो आर एका उइजी पिंजका तली, तो आर, आस, आर, आद, इबड़ा बार उइजी पिंजका। अबड़ा एका उइजी पिंजका तली, तो अबड़ा हूँ बार उइजी पिंजका तली। इबड़ा, इबड़ा एका उइजी पिंजका तली, तो इबड़ा हूँ बार उइजी पिंजका, ऑप्शन नंबर सी। नेक्स्ट रई हुबड़ा। अबड़ा, इबड़ा, आस, आद, एन्ने बेसे बरओ आद हुरमी बार उइजी पिंजका नू बरओ, ठीक रई? तो ईद हूँ बार उइजी पिंजका। नेक्स्ट रई हूर। हूर हूँ बार उइजी पिंजका। नेक्स्ट एरदत नाम हूर एका उइजी पिंजका। हूर मंजा केरा, 12 उइजी पिंजका नू। हूस, हूस एका उइजी पिंजका नू बरओ, तो ईद हूँ ऑप्शन नंबर C, 12 उइजी पिंजका। ईदिम, ईदिम एका उइजी पिंजका हिके, तो ई टिपल उइजी पिंजका। नेक्स्ट रई आदिम, आदिम एका उइजी पिंजका हिके, तो ईद हूँ हिके टिपल उइजी पिंजका। नेक्स्ट क्वेश्चन रई हुदिम, हुदिम एका उइजी पिंजका तली, तो ईद हूँ टिपल उइजी पिंजका, यानी कि ईदिम, हुदिम, आसिम, हुसिम, ई जितना हूँ बरओ, टिप टिप हूँ अख़दत, हुरमी एन्दर नू बरओ, टिपल उइजी पिंजका नू बरओ। हुरमिद। नेक्स्ट रई आसिम, हुसिम, अक्कुन बाचकन एन्दर नू बरओ, टिपल उइजी पिंजका नू। नेक्स्ट रई नीकइम, नीकइम उइजी पिंजका, ईद एका बरओ, जेतअम उइजी पिंजका नू। नेक्स्ट रई एकअम, एकअम उइजी एन्दर नू बरओ, जेतअम उइजी पिंजका नू। एन्दरअम, एन्दरअम हूँ एन्दर नू बरओ, तो ईद हूँ जेतअम उइजी पिंजका नू। तो एन्दरअम, नीकइम, इन्दरइम, एन्ने बेसे एकसन मेनो आद जेतअम, मतलब इनडेफिनिट। एन्दर नू बरओ, जेतअम उइजी पिंजका नू, इन्दरइम। एकसअनुम, एकसअनुम हूँ एन्दर नू बरओ, तो जेतअम उइजी पिंजका नू। ई वीडियो नू इवंदम, फिर नेक्स्ट वीडियो लेके बरओन एन कुछ क्वेश्चन, ऑब्जेक्टिव क्वेश्चन लेके। तब तक के लिए होरमारिन धइन। अन्ने वीडियो लाइक मल नंजका दरो लाइक नना चिआ, शेयर नना चिआ और चैनल ने सब्सक्राइब मल नंजका दरो चैनल सब्सक्राइब नना चिआ, ताकि एन्ने वीडियो ख़क्खरते रओ। फिर तो होरमारिन जोहार।